आज दोनों झन मैचिंग मैचिंग। जिंदगी में पहली बार। जिंदगी में पहली बार। अब इही मस्त हे संगवारी हो, मैचिंग मैचिंग, ओकर बाद तो कोई कपड़ा ही नहीं है। अब मैचिंग मैचिंग खरीदबो ना। जहाँ से मोर साड़ी खरीदे, वहाँ से तो। वो गीता के फ्रेंड मन आवत संगवारी हो, मैं दिखात हूँ, ओती नहीं, वो पार चल ना। हाँ ना। वो देखो संगवारी हो। राधे राधे। राधे राधे, राधे राधे, राधे। इतना बिजी देखो। तो संगवारी हो, एकरे भाई के शादी है गीतू के। ममा पूछे रहे, हम गीतू कैसे जानथस करके। कैसे करथस या ते भूल जाथस, नंबर देख भूल जाथस, हैं? पूछे रहे हैं कि ते कौन हरस करके, तो मैं बोला, मैं संगवारी हो, हमन प्लेट वगैरह ले चुके हैं और अब नंबर लगान खा। चल रहा हो, कैसे रुक गया? खाने की देर है। हैं? इधर आना लाइन में, तब तो मिलेगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आप मन देखो हमार वीडियो त बोलू, ये मन तो हमेशा घूमे बर जात रहते की, त घूमे बर नहीं जात ना मन, हाँ? हमन जात हन शादी में। हाँ संगवारी हो, सल्लग सल्लग शादी सल्लग है। सल्लग शादी है, हर एक दो दिन के आड़ में। अब आज के तो एकदम कंटिन्यू हो गए, कल भी गे रहे ना, आज भी जावत हन। अब काकर शादी बतात नहीं है संगवारी। बतात है ना गा। बाप रे, तो इतना सोचबे का? नहीं गा, मैसेज करे रहे ना ज्योति ला, तो मैसेज है, देखता हूँ। संगवारी हो, आज भी शादी है, तो आज भी एक झन भैया के शादी है, और वो भैया हरे मोर एक झन फ्रेंड, स्कूल फ्रेंड हवय, तेकर भाई के शादी हवय आज। तो आज वही रिसेप्शन है, वही जात हन हमन ह। और सब अब स्कूल फ्रेंड मन भी आज मिली। सोशल मीडिया वाला फ्रेंड मन ला तो देखे हो आप मन ह। आज स्कूल वाला भी फ्रेंड मन सब मिली। तो आप मन ला अगर कैमरा के सामने अगर आबो बोली हो मन तो लाबो, और नहीं बोली तो फिर कोई बातें नहीं है। हमार मन के ब्लॉगिंग तो चलते रही कैसे? वैसे आई हो मन ह। हमार मन के साथ कौन जात हो? अब हमार मन के साथ आया जात है। कैमरामैन। कैमरामैन फोकस करो। संगवारी हो, मतलब ना हमन ला रील शूट कराना रहथे ना, तो कोई रहे नहीं, तो एला ही बुलाथन आयत ला। और रील शूट करत करत कहीं ऊपर ला एकदम स्पेस छोड़ देथे ना, तो ये एकदम भड़क जाथे, तो बेचारी रो देथे। एती वाला बुलाए भी ली रही, शूट करबे आयत की के, और वो चिल्ला देथे, तानो रोवत रोवत घर जाथे। चिल्लाऊं नहीं तो सीखी कैसे? ते सही इंसान नहीं है। कैसे आयत? है ना? हाँ। चल उधर फिर, यहीं उधर। नहीं, नहीं, अच्छा, अच्छा। देख, इतना दहशत में रह के संगवारी हो, देख लेगा। और बहुत टाइम हो गया, मतलब टाइम नहीं है, रिसेप्शन के टाइम ही वही रहते। हमन आज सही टाइम में निकले हैं। तो चलो संगवारी हो। कभी सही टाइम में नहीं निकलते। निकल गए सही टाइम में, का होना, पता नहीं दूल्हा दुल्हन मन पहुँचे कि नहीं पहुँचे, जाना था कभी। का पता? कि पहले जाके तोला खाना है। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। अगर घर चले गए होही तो वहीं जाबो, नहीं गए होही तो थोड़ा इंतजार करबो। फिलहाल तो अभी हमन ला ये लेना है। अरे बा, गिफ्ट भी लेना है ना? गिफ्ट लेना है, पैकिंग करवाना है। तो तो चलो, मिलथन फिर। आज दोनों झन मैचिंग मैचिंग। जिंदगी में पहली बार। जिंदगी में पहली बार। अब इही मस्त हे संगवारी हो, मैचिंग मैचिंग, ओकर बाद तो कोई कपड़ा ही नहीं है। अब मैचिंग मैचिंग खरीदबो ना। जहाँ से मोर साड़ी खरीदे, वहाँ से तो तोर बर कपड़ा खरीदे, तब मैचिंग मैचिंग मिल जाही। ऐसे भी मिल जाही अगर खरीदना चाहबो तो। तो संगवारी हो, मैचिंग कैसे लगा, कमेंट करके बताओ। पूरा ब्लॉग देखो तब समझ आई, अभी कहाँ अंधेरा में समझ आई, आगे देखो वीडियो में आगे बढ़ो तब समझ आई। चलो रोको। पहुंच गए हैं फाइनली, वो गाड़ी वाड़ी पार्क कर चुके हैं। और ये दे मेर होवत संगवारी शादी, ओ देखो, है नी? जो कि एंट्री होए कि नहीं होए तो नहीं पता। काकर? दूल्हा दुल्हन के। हो गए होइगा? मोला तो खाना पीना चालू हो गया बोला था, तो फ्रेंड फोन लगा रिहिस का ज्योति है। त अब ते समझ सकता है। संगवारी हो, खाना वाना चालू हो गया बोला, तेकर हिसाब से लगा था कि आगे होही दूल्हा दुल्हन मन। चलो देखथन, देखो यहाँ पे है और सब धीरे धीरे पहुँच। संगवारी हो, देख सकते हो यहाँ गली से नीचे में जाके अंदर मैदान है, आया था ना। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। आज के वीडियो होने वाला है मस्त मजेदार, है ना? कैसे हो, कैसे हो बोल देते हो? मजेदार वीडियो बनाओ है? मजेदार वीडियो बनाओ कैसे? कहाँ है यार, ओमन तो दिखा नहीं। तो दिखी। तो चलो संगवारी हो, चलथन अंदर। घुस गए, एंट्री ले ले। ओ दे ओ पार है। हाँ। यहाँ से संगवारी हो एंट्री, अउ गीता के फ्रेंड मन आवत संगवारी हो, मैं दिखात हूँ, ओती नहीं, वो पार चल ना। हाँ ना। वो देखो संगवारी हो। हेलो, हाय। संगवारी हो, नमस्ते बेटा। करे है? यूट्यूब मम्मी पापा है। अच्छा, ठीक। मैं एक बार राधे राधे, राधे राधे, राधे। इतना बिजी देखो। तो संगवारी हो, एकरे भाई के शादी है, गीतू के। तो चलथन अभी जाबो अंदर, आप मन ल दिखाबो। जब तक अभी यहाँ पे फोटो वोटो खिंचा, ये देखो, चल खिंचवा ले इनका। अब जाबो अंदर, चलो। कैसे करथस या ते भूल जाथस, नंबर देख भूल जाथस, हैं? अब याद आइस? याद आइस? मोर बेटी मोर फोन लगा के बतात हे, मम्मी, ओ ना ते जेकर वीडियो लाइक करथस ना, वो मन आए हे, अइसे कहा। तो है ना, वो आपके भी फोन लगा के बतात हे। कहाँ लिखो है? मैं सुभाष नगर में। फोटो वगैरह चला। संगवारी हो, यहाँ पे मिल गए हमर सब्सक्राइबर अउ गीतू के मतलब फैमिली वाले मन, जो कि हमर वीडियो वगैरह ल देखथे। संगवारी हो, फाइनली हमन एंट्री कर चुके हन अउ देख सकते हो, आती बर ना दूल्हा दुल्हन मन ना खड़े हे अउ सब संगी साथी मन आत जात हे अउ गिफ्ट धरात जात हे अउ हमू मन जाबो अभी फिलहाल नंबर लगाबो, है ना। अउ ये तरफ खाना पीना तको चालू हो गए संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। मैं आप मन ल दिखात हूँ ये। तो चलो ना, कैसे करत हो तुमन? जाहू नहीं जाहू? नंबर लगा हो? अरे हाँ संगवारी हो, नंबर लगा ना हो। तो कैसे, कुछ बोलना चाहबे ते? पहली बार हमर ब्लॉग में। बोल ना वो, कुछ तो बोल। चल ते बोल, तानिया ते बोल। मुझे अच्छा लग रहा है आप लोगों के साथ मिलना, फर्स्ट टाइम। है ना, अच्छा लग रहा है ना? हम लोग को भी अच्छा लग रहा है आप लोग से मिल के, बहुत दिन बाद। अब ये दे। चल ना हम लोगों के साथ। चल। इसका आवाज। हंस मत मारो, सब कर ली कुछ। अच्छा। वैसे रहना ना, वैसे सेम। लाइट मन चमकत हे। तो हमन प्लेट वगैरह ले चुके हैं अउ अब नंबर लगान खाना। चल ना वो, कैसे रुक गया? खाने की देर है। हैं? इधर आना लाइन में, तब तो मिलेगा। चाउमीन वगैरह देखना चल तो पहले। हैं? चाउमीन वगैरह। चाउमीन होही ना, लेकिन का बोलते हो, पहली वही सब खाहू? हाँ, चलो, चलो, चलो। चलो। क्या खा रही हो? और सोया चिली, झोर वाला। संगवारी हो, अभी चाउमीन खात हन, बाद में खाबो खाना। नहीं, ब्लॉग है ये। पैर में खराब कर दी। का कर दिस? खून देतिस? ये एक ही जगह खड़े रहतिस, पूरा चारों तरफ से अगर कपड़ा ले, बता संगवारी, का खाथस? मैं आइसक्रीम खात हूँ। अउ ते का खाथस संगवारी? बहुत टाइम से भूखी थी, अभी खाना लेके खा रही हूँ। की। अभी खाना मिलिस का तोला? तो संगवारी हो, ये हरे गीता के फ्रेंड, स्कूल फ्रेंड है ना ये भी? College friend. College friend. ते कब कॉलेज चले गए बे? अरे मैं बोले ये कैसे कॉलेज, कंफ्यूज हो गए रहे हूँ। ठीक ठीक। संगवारी हो, ये गीता के नहीं, गीतू के फ्रेंड है, मतलब एकर फ्रेंड के फ्रेंड है। मैं कंफ्यूज हो गए रहे हूँ कि मोर वाइफ कब कॉलेज चले गई, मोला पता नहीं है। ले ना ता कुछ बोल ना। हाँ, तो संगवारी हो, इतना स्ट्रगल, इतना मेहनत करके ये आइसक्रीम लेके आए हैं कि का बताऊँ मैं। बहुत ज्यादा मेहनत है ना? करे हूँ। उतना देर से मैं खड़े रहे हूँ, तब जाके मोला आइसक्रीम मिलिस, अब एकदम सुकून से खात हूँ। सही बात है। चलो, भगवान तोर भला करे, कम से कम मिल तो गे तोला। संगवारी हो, हमन ह ना खाना वाना खा चुके हैं, अउ घर जाए के तैयारी में। नेत्र भाई मन मिल गए हमन ला दोनों जन। तो हो गए खाना वाना का? ये भाई, अरे हाँ खाली हो यार, गया भाई। हो गए, खा डालिस। एकर नाम से ना, एला पकड़े में ना दे। हाँ। ये पकड़ी सब में खा। बढ़िया। अरे बेटा। संगवारी हो, छोटे से परी। ओ परी, सो गए। सो है अभी। कर दे, मला छट्टी सो है। नहीं सोए भाई, इतनी ज्यादा। अरे हाँ, संगवारी हो, देखो, नेतराम भाई की छोटे वाली नोनी देखो, कितना सुंदर है, क्यूट सी। सोवत है, लेकिन एकर आँख बंद होवत है। तो चलो संगवारी, ज्योति मन चले गए का? ये दे तो खड़े। अरे, अरे, मैं बोला निकल गए का? हाँ, जाबो ना। चलो संगवारी हो, अब हमन भी निकलबो घर। अउ मिलथन एक ठन नया ब्लॉग में। आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।